कि इस मंच ले कभी नहीं मिल रहा। और एखन मोय मंच ले आलो, मोके बहुत खुशी लगा। और मोय भी ऐसे बंगाल में जाके सबके कहबो कि सरना के प्रोग्राम और सरना के आगे बढ़े के मोय सबके कहबो। और मैं तो कभी नहीं भी होनी ऐसे नहीं, से लेकिन मोके ऐसे मोके नहीं ये बात नहीं निकले ऐसे। और हमें बके इतना मंच में नहीं होएगा, से ले वो इतना नहीं जानो ना। और मोय एहे कहे चाहो ना, बस मैं तो नहीं सकबो इतना कहे, लेकिन बस सबके जय धर्मेस। तक इच्छा ती, ख़न्ने पुष्पा आयंग चाला पच्चो तिंगिया, ख़न्ने बड़ा खुश मारा, अन्ते ले फुलमनी तिंगा गे, ओन्टा गमछा जा। ताली खरहा कीजिए।